जय धरम। जय धरम। तो एन संगी भइयोरिन और कुँड़ुख़ भइयोरिन बआ बेद्दन कि एम इन्ना हेसल घुघुरी पद्दा नू जो विनोद उराँव रअस, आस गही अगुवाई नू इन्ना रंथु उराँव और बिरसी उराँव गही एड़पा चाली नू झंडा, पुना झंडा एम गड़चकम और इदिगही इन्ना ईर गही एड़पा नू पुना एड़पा गही भी पूजा रहचा। बहुत बढ़िया से पूजा पाठ प्रार्थना और पैरी बीरी नहगर, डंडा कट्टा ननर की ई एड़पन बढ़िया नंजर और अक्कुन एम झंडा गड़चकम और झंडा गड़ते ही तुरंत का तुरंत चाला आयो झंडा के रूप नू प्रकट मंजा। तो एन सबसे पहले बओन कि विनोद, नीन अपना परिचय तेंगा और नीन संदेश चिआ कि अक्कुन इन्ना चाला आयो झंडा के रूप नू प्रकट मंजा और निंग्है इन्ना जो अगुवाई मना लगी रई, आ अगुवाई नू चाला आयो बहुत रिझरा लगी रई। जय धरम। जय धरम। आज हमिन कर दादा रंथु उराँव कर आंगन में बिनती प्रार्थना करली और उकर घर कर भी पूजा रहे, उकर में पूजा पाठ करली और बहुत तन मन से हमिन ई चीज के करली। सेकर में आज पहली बार झंडा निकललक ई घर में, बहुत खुशी लागलक, एकदम दिल से बहुत खुशी। हमिन जतना भी हमिन कर बहिन मन है, ई भाई मन है, सब कोई एकदम तहे दिल से चाला आयो और धर्मेस बाबा के धन्यवाद देविला और उकर से हमिन के आशीर्वाद मिली। लेकिन ई आयो गही नामे दिम, एन्देर नामे हिके निंग्है? बिरसी। बिरसी उराँव इदी गही एड़पा नू बरचकी रई, झंडा के रूप नू बरके और अपना अपना शक्ति प्राप्त नना गे बरके, अपना अपना एड़पन सुख शांति नना गे बरके। प्रकट झंडन एरना गे बहुत किस्मत वाला ख़क्खरी, बहुत अलग कुनु कुँड़ुख़ भइयोर गे विश्वास मल्ला। तो आर इसन बरके और एरके दो दो ठो एड़पा नू एकासे उरखकी रई। तो निसा मइय्याँ हूँ बओन कि नीन तेंगा मइय्याँ निंग्है, जो इन्ना एंगा नीन फोन ननर की बाचकी दादा कि इन्ना बिरसी उराँव, रंथु उराँव गही एड़पा नू पुना एड़पा गही जो पूजा रई और साथ संगे संगे झंडा हूँ गड़ना रई और इन्ना ई ख़ा चाला आयो आशीर्वाद के रूप नू एदआ लगी रई, अदिन एन्देर बआ बेद्दन नीन? होरमारिन जय धरम। जय धरम। एन गा एन्देर बओन, इन्ना गा बहुत खुशी लग्गिया कि सबसे फर्स्ट नू एन ईरियन झंडा उरखी रई अदिन। और एंगा बहुत खुशी लग्गिया कि झंडा के रूप नू चाला आयो एम्है मझी नू बरचा। एरते हुए संगे। हाँ, संगे संगे बरचा, पूजा नना लक्कम, भजन नना लक्कम और संगे संगे बरचा केरा ख़ने बहुत खुशी लग्गिया। होरमारिन जय धरम, धन्यवाद। जय धरम। तो एन और ओन्टा संदेश चिआ बेद्दन कि ईस लेखम नमा गे धरम कंडो गही लेखम चाला आयो गही पिंडा कमना चाही। एन एकसन एकसन गड़तादन करीब करीब असन हुरमी उसन चाला आयो तुरंत का तुरंत प्रकट मना लगी रई। और अगर तुरंत मल मना लगी अन्नु हूँ आर एड़पन सुख और शांति ख़क्खरा लगी रई, बहुत ही प्रेम ख़क्खरा लगी। एड़पा नू भाई भाई नू एकदम बढ़िया समटरालनर आयो बाबा अगर होरमर एक दूसरे से अपने आप अरखी झरा ओन्ना हूँ अम्बरा काली किरी। नाम परेशान रअदत कि अरखी अम्बा, अरखी अम्बा बअर की, लेकिन नमा गे जरूरत मल्ला, नमा गे खाली माहौल कमना रई, इन्ने चाला आयो अपने आप प्रकट रूप नू बरचा और अछरा लगी शक्ति रूप नू बरचा। तो नमा गे पूरा विश्वास ननर की इन्ना नमा गे चाला तरा, धरम तरा और झंडा की किइय्या बरअर की नाम कोहा कोहा नलख नना गे अगुवाई ननोत और आ अगुवाई नू चाला आयो झंडा की रूप नू और डंडा की रूप नू और शक्ति की रूप नू नमा गे शक्ति चिओ। तो एन बओन कि ओन्टा बढ़िया से भजन नाम पाड़ो चिओ तन्ने मिंकर की। लगे जय धरम। जय धरम। जय धरम। चाला टोंका काला गे सिंगरा रे सापरा रे जिया। चाला टोंका काला गे सिंगरा।